जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर चैनल राजरानी सीजी व्लॉग में। आशा करता हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। तो हमन भी एकदम बढ़िया हन। तो आज हरे नरक चतुर्दशी, तो चलो आज के व्लॉग ला शुरू करथन। आप मन व्लॉग में पूरा लास्ट तक बने रहू संगवारी हो। वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। और आप जम्मो संगवारी मन नरक चतुर्दशी के बहुत सारा शुभकामना, हैप्पी दीपावली एडवांस में। तो चलो व्लॉग शुरू करथन बिना गोठ बात के। हाँ, हाँ। लइका मन के त पहिली, लइका मन के। नहीं वाला चलो। अरे हो, सुआ नाचे बर आहे दे, मैं आप मन ला दिखाए हवो, है ना? अंधेला है तो वीडियो थोड़ा बहुत, मतलब, रिकॉर्डिंग करे हूँ। चलथन घर में। अरे हो, दे सुआ नचइया मन बर लेगाथे। अभी नाचा तुमन। अरे सुआ नचइया एती बर लेगे बर आहे। 51 रुपया में नहीं मानिस संगवारी हो, 51 रुपया में नहीं लगे मानन कहा। चलो, वीडियो में बने रहो। ए दे, भात खावत अभी है। हाँ? दे, संगवारी हो, मोला कैमरामैन बनवात हे, देख सकत हो, ऐसे होथे वीडियो रिकॉर्डिंग। का लगी? आई, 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 देख तो काका। हमें बड़ा ही मारा तू। देख काका। संगवारी हो, तो अभी हो गे हवे दिया बाती के बेरा। आज 14 ठो दिया जला हन। 14 ठो दिया जला के यहाँ पास पूजा पाठ करबो। चलो वीडियो में। संगवारी हो, तो आज हरे नरक चतुर्दशी, तो आप जम्मो झन ला नरक चतुर्दशी की शुभकामना बहुत सारा। अब अभी 14 ठो दिया लगा के यहाँ पास पूजा पाठ चलत हे संगवारी हो। ये व्लॉग ला शायद आप मन एक या दो दिन लेट देखहू, काबर त्योहार में ना थोड़ा बिजी बिजी से रहिथे दिन मन ह, और टाइम नहीं मिल पाए एडिटिंग ते, एकर सेती वीडियो ह एक दो दिन लेट लेट आही। आप मन एडजस्ट कर लू संगवारी हो, और मया दुलार सपोर्ट बनाए रखू। वीडियो ला जरूर देखू, एक दो दिन लेट आही पर आही जरूर। तो चलो मिलथन आगे व्लॉग में। संगवारी हो, तो अभी ना ये सारिका दीदी ह भेल बनाए हवे एकदम टेस्टी टेस्टी यम्मी वाला। तो अभी हमन भेल खाबो, ओती ओकर रिकॉर्डिंग भी चलत हे संगे संग मा। कैमरामैन बना के रखे रहथे गा एकदम परमानेंट। सैलरी दे देबे भाई हमन ला, मैं तो देख लूँ अगर एक वीडियो कतका सारा मैं रिकॉर्ड में सैलरी दे देबे, ठीक है? काबर जी? हाँ? काबर? काबर? सबसे पैसा ज्यादा ए कमाथे कइसे यार? अउ हमला सैलरी देबे कहाँ से? अरे ता वीडियो रिकॉर्ड करे हो ना? काली के व्लॉग में देखे हूँ, सोना कान के ले। जल्दी राम, ए सूर्या, ये दिया, दिया, दे दे। जा बाबू, हेल्प करके आ, ध्यान रख करके आ जा जल्दी। चला देखो सूर्यांश ला। हाय बोल, हाय बोले भाई, मुर्रा फेंक दे रही। एक नंबर। हाय कर, हाय। दे दो। जा बड़े पापा को बुला के लाना, सूर्यांश। हाँ। जा तो बड़े पापा को बुला के लाना। बड़े पापा ल बुला कहा बाबू, बड़े पापा ल बुला। संगवारी हो देख सकथो पूरा गंजी भर के खा दिस हवे, अउ देख सकथो, है ना? अब के कर भाजी संगवारी हो सबको देख बात। अब तू सबको खा। मैं भी खात हूँ, मैं भी खात हूँ। ए बेचारी कैमरा धरे में हलाकान हो गे, काला बताबे एकरो दुख ला। अब एक खवइच में हलाकान हो गे, का बताबे एकरो सुख ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो चलो ब्लॉग ला करथन कंटिन्यू। आज हरे लक्ष्मी पूजा, है ना, तो आज दीपावली हरे संगवारी हो। तो सबसे पहले आप मन ला दीपावली की बहुत सारा शुभकामना। आप सबके घर हमेशा दीपक जगमगाते रहे, आप खुशियों से भरे रहे। तो मैं कल वाला ब्लॉग ला इमा कंटिन्यू करत हूँ, कल भी, काबर कि मैं कल ज़्यादा कुछ शूट नहीं कर पाए रहूँ संगवारी हो। तो अभी मैं हा निकाले हूँ अपन पायल मन ला पहिने बर, ये देखो, है ना, एला मैं दिखा चुके हूँ वैसे। और ये मोर शादी के टाइम के हरे, मतलब मोर मायके में खरीदे रहिस हे शादी के टाइम वाला, एला खरीदे रहिस हे मोर दादा ह संगवारी हो। हालांकि मोर जब शादी होइस त मोर दादा नहीं रहिस हे, वो चले गए रहिस हे, लेकिन ये ह पायल हमर एक साल पहली ही खरीदा गे रहिस हे, मतलब हमर शादी के एक साल पहली, काबर कि बीच में लॉकडाउन ये वो बहुत आ गे रहिस ना, तो एक साल कुछ ऐसे टल गे रहिस हमर शादी। तो जब दादा रहिस तो ही एला खरीद दे रहिस हे, और दादा के पसंद से ही रहिस हे पायल ह। तो अब वैसे अच्छा है, मोला अभी सोचथों ना तो बहुत अच्छा लगथे, काबर कि ना कि यह एकदम मजबूत है संगवारी हो, ये टूटे फूटे भी नहीं। तो फिर एक याद के रूप में हमेशा मतलब मोर पास रही, तो ये चीज मोला अच्छा लगथे कि हमेशा मतलब लंबा टाइम तक ये रही मोर पास कि मोर दादा खरीदे हे, जे टाइप से है ना, यादगार के रूप में। तो ओकरे सेती, और एला बहुत कम भी मैं पहिने हूँ, दो तीन बार बस पहिने हूँ, मुश्किल से ज़्यादा नहीं पहिने हूँ शादी के टाइम, और शादी के बाद एक दो बार बस, और ज़्यादा नहीं यूज हो, काबर कि ये यूज एकर सेती नहीं, काबर कि मैं सूट वूट पहिनते रहथों बीच बीच में ना, तो फिर ओकरे सेती नहीं पहिन पावे पायल ला, काबर कि सूट में अच्छा नहीं दिखे। ये सिर्फ साड़ी पहिने रहबे तो पैर भरे भरे अच्छा दिखथे, और सूट पहिने रहबे तो फिर ज़्यादा मोटा पायल पहिनबे ना तो फिर अच्छा नहीं लगे, तो एकरे सेती यूज नहीं हो पाए। तो मैं हा सोचे आज दीपावली की कुछ स्पेशल डे में एला पहिन लेथों, वैसे तो पहिनो ही नहीं करके, है ना। तो चलो पहिनथन संगवारी हो मोर पायल ला। अब सेम मोर बहिनी के पास भी है, रेशमा के पास, आप मन देख चुके हो, काबर कि हम दोनों के सब चीज हा सेम सेम ही रहिस हे, सब चीज हा। है ना। और ये वाला जो मंगलसूत्र है ना मोर, ये दे, एला भी मोर दादा ही खरीदे हे संगवारी हो, और ये भी मोला बहुत ही मतलब प्यारा है, बहुत सुंदर है, तो एकदम क्यूट से लगथे मोला। ठीक है, एला भी मोर दादा ही खरीदे रहिस हे शादी से पहली, मतलब हमर शादी जब होने वाला रहिस हे, तो तब खरीदे रहिस हे। तो चलो मैं पहिन लेथूँ। तो ये बहुत ही मजबूत है, लेकिन ये भी मतलब सोच, मतलब ये चीज की मोला बहुत खुशी होथे, एकदम छोटे से क्यूट से है दिखे में, और ये बहुत मजबूत है। और ये भी ना एक ऐसे चीज है, मतलब कि ये भी बहुत लंबा टाइम तक चलही, मतलब सालों तक। तो ये भी एक याद के रूप में हमेशा रही कि एला मोर दादा खरीदे हे करके, है ना। तो ये चीज भी मोला बहुत अच्छा लगथे कि मोला एकदम मस्त, मतलब मस्त चीज मिले हे मोला, जो पास रही लंबा टाइम तक। तो चलो मैं पहिन लेथों अपन पायल ला बाद। तो ये देखो संगवारी, मैं अपन दोनों पायल ला पहिन लिया। ठीक है, तो अब मिलथन मैं आप मन ला थोड़ा देर बाद। अभी ना बहुत सारा कपड़ा वपड़ा धुले हे, तो सब ला फोल्ड वोल्ड करना है। त्योहार के दिन तो बहुत काम रहथे संगवारी हो। तो चलो आप मन ला मिलथों मैं, हाँ। संगवारी हो, तो अभी बनत हे रंगोली, है ना, और कैसे बनही वो आप मन ला पूरा बन जही ना त दिखाहूँ। ओ हेलो, अपन चेहरा दिखा दे संगवारी मन ला। तो देख लो रंगोली बनावत तेला बने से। और अभी शाम के बेरा हो गए हवे संगवारी हो, रंगोली मन इति फैले हे पूरा। आज दीपावली के दिन हरे संगवारी हो। तो एदे इसने दिया छोड़े बर आथे हमर गांव में, है ना। एकर दिया बाती के तैयारी भी चलत हे, है ना। संगवारी हो, ते दे लवली अउ झरना आए हवे दिया रखे बर। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। कैसे लागत लवली, बहुत दिन बाद आहस। बड़े हो गए ना लवली हा। मोर से हाइटेड हो गए। देख ना, लवली हा का कथे, ए झरना से बड़े, ए हा बड़े हरे, कतना साल के बड़े हस ते हा? बहुत के बड़े हस ना? 10 साल के बड़े हूँ। ओ देख, 10 साल के बड़े, लेकिन एकदम जहुरिया दिखत संगवारी हो मन हा। सब झन आए हो? नहीं। तो छोटे बहिनी अउ पापा नहीं आए। काबर नहीं लाए थी? बाद में बोल दी सेवा करेंगे। अच्छा। हम दिया जला। हाँ, ले जाओ। दिया रखे बर जावत हे संगवारी हो ऊपर में, अब एती दिया लगात पद्मनी ह। तो संगवारी हो, इतना सारा दिया अभी जलने वाला है, तो बस तैयारी चलत हे अभी पूजा पाठ के, है ना। एती माँ भी बाती करत हे। देखो ना, चारों तरफ एकदम मस्त जगमग जग। संगवारी हो, एती बर रंगोली एकदम मस्त सुंदर से बन के रेडी हो गे। थोड़ा सा बस बचे, ऐसे फाइनल बन गे समझ लो। संगवारी हो, तो हमन ह लक्ष्मी पूजा करे बर, दिवाली तिहार मनाए बर एकदम रेडी हो चुके हन। तो आगे के ब्लॉग ला कंटिन्यू देखे बर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू। मिलथों नया ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।